कवि गोश्ठी दे विच सम्मिलित इ'नें कवियें दा। सचमुच हिरख भरोचियां गल्लां जेह्ड़ियां इ'नें अज्ज सांझियां कीतियां न, कुसै गज़लै राहें, कुसै कविता राहें, कुसै गीता राहें। अज्ज बड़ा सोह्ना रंग बनेआ। इ'यै नेह् समें हमेशा बज्झे दे रौह्ने चाहिदे और अकैडमी दा प्रयास बी ऐ हर भाशा, हर संस्कृति, हर सभ्यता दे राहें ऐसे प्रोग्राम ओह् करदे रौंह्दे न। ते में मता मता धन्नवाद दिन्ना अकैडमी गी बी, खास करियै मैडम होरें गी, जि'नें ऐसा इक कार्यक्रम कीता। ते हून लारी ने जियां कोई लैरिया होऐ, वाह। जो मित्तरें गी बी अक्खरी जा, नेहा इक बांकपन आं में। बहुत शुक्रिया। जो मित्तरें गी बी अक्खरी जा, नेहा इक बांकपन आं में। मिगी अग्गी दे लौरे ने दना बी हिरख नेईं साथी, मिगी अग्गी दे लौरे ने दना बी हिरख नेईं साथी। सुआही च चुप्प जन बैठी दी ओह् दब्बी भखन आं में। सुआही च वाह, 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 वाह। बैठी दी ओह् दब्बी भखन आं में। कदें आदल, कदें काफर, कदें नासमझ बी उन्नी। कदें आदल, कदें काफर, कदें नासमझ बी उन्नी। बड़ी उच्ची, बड़ी सुच्ची, कच्ची किश आदतन आं में। बड़ी उच्ची। बहुत शुक्रिया। सुनाने दा थोड़ी जी कविता तपाश पढ़नी आं, गाइयै निं पढ़न लगी। तेरे चेतें च बीती जंदी रात मोइये, रात मोइये, आ सुनी जां मनै आह्ली बात मोइये, रात मोइये। तेरे चेतें च बीती जंदी रात मोइये। रातीं नींदर निं पौन, रातीं नींदर निं पौन, सुध बुध बी निं रौंह्दी। रातीं नींदर निं पौंदी, सुध बुध बी निं रौंह्दी। मनै पीड़ बड़ी होंदी, मनै पीड़ बड़ी होंदी, मनै पीड़ बड़ी होंदी। तारे गिन गिन मुक्की जंदे गास मोइये, तारे गिन गिन मुक्की जंदे गास मोइये, रात मोइये, रात मोइये। ओ तुस की कंबी गे, तुस की कंबी गे, तुस की कंबी गे, औखे पैंडे संभी गे, औखे पैंडे संभी गे, साढ़े बैरी अंबी गे, साढ़े बैरी अंबी गे। हुन आना ई लेइयै बरात मोइये, हुन आना ई लेइयै बरात मोइये, रात मोइये, बात मोइये। तेरे चेतें च बीती जंदी रात मोइये। साढ़े चैन बी तेरे, साढ़े चैन बी तेरे, साढ़े नैन बी तेरे, साढ़े चैन बी तेरे, साढ़े चैन बी तेरे, साढ़े नैन बी तेरे, जिंद रैन बी तेरे, जिंद रैन बी तेरे, साढ़े मनक बी तेरी गै तास मोइये, साढ़े मनक बी तेरी गै तास मोइये, रात मोइये, रात मोइये। क्या बात है, क्या बात है। मोइये, रात मोइये, आ सुनी जा मनै आह्ली क्या बात है ना, जिंदगी इक ड्रामा ऐ। आखदे बी हैन ना, जिंदगी इक ड्रामा ऐ, इस्सै करी हमदर्दियां ड्रामे, अत्थरूं ड्रामे, हासे बी ड्रामे, रिश्ते, दोस्तियां, सब ड्रामे। ड्रामा करदे करदे, जिंदगी ड्रामा नेईं, ड्रामा करदे करदे जिंदगी ड्रामा नेईं, ड्रामा गै जिंदगी होई जंदा ऐ। ड्रामा गै जिंदगी होई जंदा ऐ। फ्ही इक दिन खीरी पलें च लगदा ऐ कोई ड्रामेबाज गै साढ़ी जिंदगी जीयै टुरदा होआ, अस ते दिखदे गै रेही गे। इक दूई कविता डोगरी दा शब्द ऐ ते काटे, काटे मारदे होंदे चीजें कन्नै। कोई पुच्छा दा हा, "तुसें बड़े चिरा दा किश लिखेआ नेईं?" कोई पुच्छा दा हा, "तुसें बड़े चिरा दा किश लिखेआ नेईं?" में लिखना बंद नेईं कीते दा ऐ, पर जोका में काटे मते मारना। कोई पुच्छा दा हा, "तुसें बड़े चिरा दा किश लिखेआ नेईं?" में लिखना बंद नेईं कीते दा ऐ, पर जोका में काटे मते मारना, लिखना, कट्टी ओड़ना, फ्ही लिखना, फ्ही कट्टी ओड़ना। काटें गै काटें कन्नै भरोचन लगी पेदियां न मेरियां कापियां, कागजें आह्लियां कापियां बी ते मनै आह्लियां कापियां बी। कागजें आह्लियां कापियां बी ते मनै आह्लियां कापियां बी। जिसलै बेसुरी लिखतें दे रोले च, दारू पिए जी तुं'दे वास्तै, जिसलै बेसुरी लिखतें दे रोले च सुरीलियां लिखतां डुब्बन लगन, जिसलै बेसुरी लिखतें दे रोले च सुरीलियां लिखतां डुब्बन लगन, तां बेसुरियें गी कट्टना गै चाहिदा। तां बेसुरियें गी कट्टना गै चाहिदा। अपने अंदर दी लिखतें गी बी परती परतियै पढ़ना लोड़दा। अपने अंदर दी लिखतें गी बी परती परतियै पढ़ना लोड़दा। अर्थ बुहाई चुकी दी लिखतें गी कट्टने कन्नै नमीं कविताएं गी लिखने दे थाह्र बनदे न। अर्थ मुहाई चुकी दी लिखतें गी कट्टने कन्नै नमीं कविताएं गी लिखने दे थाह्र बनदे न। कोई पुच्छा दा हा, "तुसें बड़े चिरा दा किश लिखेआ नेईं?" इक कविता, इक दूआ रंग ऐ। रौह्ना, भाएं खट्ट कसार छकाई दे, में इत्थै नेईं रौह्ना। मिगी शैह्र तू बंगलू पाई दे, ग्रां बिच नेईं रौह्ना। तेरी मत्त गेदी ऐ मारी ग्राएं दियां मौजां ने। ओ बड़ी मैंह्गी ऐ शैह्रदारी ग्राएं दियां मौजां ने। ओ बड़ी मैंह्गी ऐ शैह्रदारी ग्राएं दियां मौजां ने। ओए पिंडें दे बिच बट्ट बड़ा ऐ, बिजली दा बी कट्ट बड़ा ऐ। पिंडें दे बिच बट्ट बड़ा ऐ, बिजली दा बी कट्ट बड़ा ऐ। ओए साढ़ी ते कोई बात निं पुछदा, लोकें दा भाएं कट्ठ बड़ा ऐ। बंद पेदे कम्म सरकारी, में इत्थै नेईं रौह्ना। मिगी शैह्र तू बंगलू पाई दे, ग्रां बिच नेईं रौह्ना। मिगी शैह्र तू बंगलू पाई दे, ग्रां बिच नेईं रौह्ना। ओए पिंडें दे बिच चार ध्याड़े गर्मी जींदे पौंदी ऐ। पिंडें दे बिच चार ध्याड़े गर्मी जींदे पौंदी ऐ। ओए सौन दा म्हीना चढ़दे गै इत्थै बरखा बरदी रौंह्दी ऐ। बद्दल बरदे रोज ध्याड़ी, ग्राएं दियां मौजां न। मिगी शैह्र तू बंगलू पाई दे, ग्रां बिच नेईं रौह्ना।